विशेष बात जेन छूट गए हे, तेला अपन ला रखना है। जेन हमर संगठन के स्वभाव चरित्र में है, ओला मैं फिर से दोहरा देता हूँ। पहला, जब कोई भी आंदोलन में हमन जाथन, मोर ख्याल से पहला अनुभव होही, दूसरा अनुभव होही बंद करे के। एक अनुभव हमर बलौदाबाजार जिला के रहिस हे, अब रायपुर जिला के, चूंकि ओमा संयुक्त रहिस हे, दू संगठन मिलके करे हन, एमा हमर संगठन के माध्यम से और पूरा छत्तीसगढ़िया समाज लेकर के व्यापारी संगठन मन ला के आवेदन, निवेदन करके बंद करत हन। आवश्यक सेवा जौन हे, एम्बुलेंस हो गए, अस्पताल हो गए, ए मन में बाधा नहीं डारना है। जेन आवश्यक सेवा है, मेडिकल स्टोर है, अबे, बंद नहीं दिखत का रे? तेवर बिल्कुल नहीं, एकदम नहीं, एकदम गांधीगिरी। और ज्यादा मन लागी, ककरो तीर पैसा कौड़ी होही तो फूल खरीद दूं, ये है कि गुलाब के, बंद कर दे। शराब के यहाँ बोहावत गंगा, अरे महूं जाऊं बंद कराए। हमर संगठन के सेनानी मन तो जानत हे कि हमर संगठन ह शराब मुक्त संगठन है, लेकिन बहुत झन छत्तीसगढ़िया भाई मन ह भावावेश में आके दू पेग हकन के ताकत बाढ़ जाथे। त ओकर मन के चाहे कतको संख्या में रहय, शराबी मन के प्रवेश निषेध हे। ए आधा झन शराबी नहीं चाहिए ये बंद के आह्वान में। ते मत आ भैया, ते घर राख, तोर बर घर में ठीक। हमर बंद के कार्यक्रम में तोला, अउ यदि कोनो ममहाही, त दूसर बर भले शांति हे, वो दरवा बर क्रांति हो जाही हमर संगठन के सेनानी मन। ये बहुत मुख्य चीज है हमर संगठन के या हमर छत्तीसगढ़िया मन के। कोनो भी बुता ला मिंझारना रथे, बिलोरना रथे, तो शराब के सहारा लेकर के हमरे छत्तीसगढ़िया भाई मन ला भेजे के काम करथे अउ हमर से उलझाए के काम करथे। अब आगे भाई, सब बर खुल्ला है आगे, त ओला कोंटा म ले जा करके पहली मोहब्बत से समझाना है, पहली निवेदन, एकर बाद आवेदन, अउ दोनों में नहीं मानही त अउ दनादन करहू, तेकर बाद पहली जांच लू। उतरे हे धन चघेच। उतर गे, तभो एक झन सेनानी भाई बला करके ओकर फटी में सम्मान पूर्वक ओकर घर के पता तक अमरा देना हे। अउ चघेच हे, त उही भाई सेनानी भाई के फटफटी में बैठार के ओला थाना में जमा करके आना है। ये खास तौर से भाई मन के, अउ ऐसे नहीं कि कोनो मार दिस तहान बहिनी मन देखत हे तो मर्दानगी झाड़े बर उहू में रट रट मार दे। ये सब काम है, जैसे हमर जबर हरेली रैली में कलेचुप होथे, वैसने यहू कलेचुप होना चाहिए। पड़ोसी ल पता नहीं चलना चाहिए कि पड़ोसी बच गे। अब कोन ला बचाना है? शराबी मन। जेन शराबी मन ये आंदोलन ला खराब करे बर खुसरे के कोशिश करही, तेन। ठीक, बाकी बर गांधीगिरी, एकदम गांधीगिरी। तीसरा मुख्य जौन बात है, बहिनी मन अपन पारंपरिक वेशभूषा में रही 31 तारीख। अउ भाई मन के ड्रेस कोड है, कम से कम पैंट ला नहीं पहिन सकू सादा, तो शर्ट ला जरूर सादा पहिनना, टी शर्ट ला सादा पहिनना, कोनो कुर्ता पहिनू तेला सादा पहिनना। एक ड्रेस कोड दिखना चाहिए। कर सकत हन? हाँ। कर लेबो? हाँ। बहिनी मन? हाँ। बहिनी मन? बहिनी मन ला घलो भाई मन ला होता। अउ जतका बहिनी है, लाग मानी, नता रिश्ता, संगी संगवारी, मीत मितान, सास ससुरार, जतका भी है, बहिनी भाई, सब आह्वान करो। काबर कि ये हा महतारी के अपमान के मामला है। आज छत्तीसगढ़िया चुप रही तो जीवन भर बर मुर्दा बना के रखही ये सरकार अउ प्रशासन। अभी तक छत्तीसगढ़िया मन ला बेंदरा भालू समझय, कलेचुप बैठे रहन तेकर सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अच्छा, कोन कोन ला लगथे कि अमित भैया ज्यादा बोल दिस, बेइज्जती कर दिस? कोन कोन सेनानी मन ला लगथे कि गलत बोला गे? एक आधी बहिनी मन, तुंहर मन के भावना आहत तो नहीं हो गे भाई मन? हाँ, एक बात अउ, जेला हमर आंदोलन ला सरोय के कोशिश करे, अमित बघेल गिरफ्तार, तो अमित बघेल जाए भाड़ में, समझ गए हो? अमित बघेल ला गिरफ्तार कर दिस तो अमित बघेल जाए भाड़ में। आंदोलन सफल होना चाहिए, रायपुर बंद। पूरा पुलिस को धर के लेगे, बिल्कुल चिंता नहीं करना है, एकदम नहीं करना है, कोनो ल नहीं आना है। ऐसे लगना चाहिए पुलिस वाला ला कि आज अमित बघेल ला कुकुर नहीं पूछत। लेकिन हमर टारगेट अमित बघेल नो, हमर टारगेट बंद करना है। ये जोन छोटे छोटे बात है, तेला अपन जहन में रखना है। ताता रोसी नहीं आना है। अमित बघेल गिरफ्तार, तहन मार धरिस कंचन लौड़ी भड़ा भड़ा भड़ा। चाहे काली परन दिन अमित बघेल ला फांसी में टांग दे, तब भी हमर जोन रायपुर बंद करे के आयोजन है, तेन ह बराबर से सफल होना चाहिए हर हाल में। रायपुर बंद करना, रायपुर बंद सफल करना, ये हमर बड़े उद्देश्य। ये बात ला बहुत गंभीरता से ध्यान में रखना है। ताता रोसी में बिल्कुल नहीं आना है। अउ पुलिस यदि आही कहूँ तुंहर मन सन, हालांकि मोला नहीं लगे कि पुलिस हिम्मत करही। अभी जेन विषय में एफआईआर होवत हे, वो तुंहर मन के मनोबल ला टोरे बर, तुंहर मन के जेन आंदोलन के आगाज होए हे, तेला सरोय बर, ताकि तुमन हा वो एफआईआर करे तो वही डार, मतलब हमू मन करतेन, हमू मन सोशल मीडिया में डारतेन, हमू मन अपन अपन बात ला रखतेन। ये बात ला बिल्कुल नहीं करना है। जतका भी इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप, जेन भी लाइव चला सकथव, सब के सब भाई बहिनी मन हा अपन अपन लाइव चला करके सिर्फ एक निवेदन करना है, छत्तीसगढ़ महतारी के सम्मान में छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के महाबंद के आह्वान संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज। ओमा कोई गलत बात नहीं कहना है, करू नहीं गोठियाना है, करू गोठियाए बर अब्बड़ बेरा मिलही, अभी पूरा भारी जिंदगी परे है। लेकिन जेन भी इंस्टाग्राम, फेसबुक अभी से जेन जेन मन कर सकत हव, अभी बैठक से निकले के बाद खात खात, सुतत सुतत, टहलत टहलत, गोठियावत गोठियावत लाइव चलाओ, महाबंद, महाबंद, महाबंद। हमर छत्तीसगढ़ महतारी के अपमान के रोष में छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर महाबंद, महाबंद। 31 तारीख, 31 दिसंबर 2025 के, 31 अक्टूबर, 31 अक्टूबर 2025 के रायपुर महाबंद, महतारी के सम्मान में, महतारी के अपमान के रोष में महाबंद, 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 महाबंद। एकर अलावा अउ कोई बात नहीं। नो मारवाड़ी, नो सिंधी, नो गुजराती, नो परदेसिया, नो परप्रांती, सब एक ही बात। का? महाबंद, महाबंद, महाबंद। महतारी के अपमान के रोष में महाबंद। बस अतके, एकर ले ज्यादा नहीं। अउ जतका लाइव चला सकत हो, पूरा प्रदेश ला आह्वान करत हन कि महाबंद के लाइव वीडियो सब झन अपन अपन स्तर में जारी करव। अउ मैं धन्यवाद देवत हूँ हमर बसुंधरा समाज के भाई बहिनी मन ला, जेन मन ह कम से कम चिक्कन चिक्कन रिहिस हे, एसी कुरिया में बैठे रिहिस हे, भोमरा में टिप के कम से कम मोर खिलाफ में एफआईआर कराए बर गे। एकर बर बहुत धन्यवाद हे। अभी आए रिहिस हे हमर रघुनाथ भाई ह, रायगढ़ से आए हे, तो ट्रेन के हर डब्बा में सिंधी देखत हे, मारवाड़ी देखत हे, पंजाबी देखत हे, गुजराती देखत हे, छत्तीसगढ़िया देखत हे, सब देखत हे कि अमित बघेल बोले हे, बने जेन ला मिठावत हे, तेन मन अमित भैया जिंदाबाद कहत हे, अउ जेन मन ला नहीं मिठावत हे, तेन अमित बघेल मुर्दाबाद कहत हे। दोनों में तोर संगठन के लाभ हे, तोर संगठन के हाइट ह बढ़त हे। जेन होवइया लइका हे, तेनो मन ला पता चल गे, जोहार छत्तीसगढ़। तो ये सब, अउ माइंड डाइवर्ट नहीं करना हे। एफआईआर करत हे, ओकर मन के संवैधानिक अधिकार।